संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला उदाहरण क्रमांक 1 ला हल करके देखाहूँ। ठीक है, उदाहरण क्रमांक 1 का बोलथे, समीकरण को हल कीजिए। ठीक है, ये हमन ला समीकरण दे हवय, ये ला हमन ला हल करना है। ठीक, तो समीकरण में आप मन देख सकत हव, ये चर राशि x हवय और इही x के मान हमन ला ज्ञात करना हवय। ठीक, तो संगवारी हो, ये समीकरण हा दू तरीका से हल हो सकत हे, तो दोनों तरीका आप मन ला मैं बताहूँ। ठीक, तो ये मेर ला मैं का कर देता हूँ, लिख देता हूँ हल। ठीक, हल, तो ए मेर लिखबो हमन हा, दिया गया समीकरण निम्नलिखित है। ठीक है, ऐसे आप मन लिख सकत हव या फिर लिख सकत हव दिया गया है। ठीक है, तो पूरा लिखना चाहू तो दिया गया समीकरण निम्नलिखित है। तो निम्नलिखित है तो नीचे लिख दो का समीकरण हवय, 3x धन 2 बराबर 17। ठीक है, ये हमन ला दे हवय। ठीक, तो का होही, ये x के मान हमन ला ज्ञात करना है। काबर ये चर राशि हरे, चर राशि ले का बोल देथन, वेरिएबल। ठीक, एकर मान हमन ला पता नहीं है, इही ला ज्ञात करबो, तो उही ह समीकरण के हल कहलाही। ठीक, तो देखो, x के मान ज्ञात करना है तो ये 2 ला हटाए ला पड़ही। तो एती बर का है, धन 2 हवय, तो कोई भी तरीका से ए पार ऋण 2 लाओ। ठीक है, तो 3x धन 2 ऋण 2। ठीक, और जब समीकरण के ये पक्ष में आप मन हा ऋण 2 ले हव, ऋण 2 घटाए हव, तो समीकरण के ये वाला पक्ष में भी आप मन ला ऋण 2 घटाए बर पड़ही। ठीक है, काबर समीकरण में जब भी हमन जोड़े, घटाए या फिर गुणा और भाग के प्रक्रिया करथन, ठीक है, कोई नया संख्या ला जोड़थन, नया संख्या घटाथन या नया संख्या के गुणा या नया संख्या के भाग करथन, तो ओला समीकरण के दोनों पक्ष में करथन। ये मेर आप मन बता सकत हव, दोनों पक्षों में 2 घटाने पर। ठीक है, का करे हन, दोनों पक्ष में 2 ला घटात हन। ठीक, तो चलो घटाओ, 3x, ठीक है, ये धन 2 और ऋण 2, ये का हो गए, आपस में कट गए या फिर बोल सकत हन शून्य हो गए। ठीक है, एक धन है एक ऋण है तो घटही, धन और ऋण हमेशा घटथे, तो 2 में 2 घट गए तो शून्य बचिस। ठीक, अब का बचिस एती बर, 17 ऋण 2। ठीक, तो 17 का हवय धन, तो धन और ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़ी संख्या के लगथे, तो दोनों में बड़ी संख्या कौन है, ये 17, ओम का चीज के चिन्ह लगे है, धन के। ठीक, अब 17 में 2 घटी तो कतका मिलिस, 15, धन चिन्ह ला लिखे के जरूरत नहीं है। ठीक, अब देखो ये x के मान ज्ञात करना है। ठीक है, तो का होवथे, ये 3 अउ x के आपस में का होवथे, कुछ नहीं है, ओकर बीच चिन्ह मतलब गुणा के चिन्ह हवय, दोनों के बीच में गुणा होवथे। ठीक है, तो ऐसे का किया जाए कि ये 3 ला हमन हा हटा सकन, काबर हमन ला x के मान ज्ञात करना है। तो 3 के गुणा होवथे, देखो ये मेर 2 जुड़त रहिस हे, 2 ला हटाए बर का करेन, धन के उल्टा का लगा देन, ऋण। ठीक है, जुड़त रहिस त का कर देन, ओला घटा देन। ठीक है, ये मेर 3 के गुणा होवथे तो का कर देबो, तो संगवारी हो का होवथे, 3 अउ x के का होवथे मेर गुणा। ठीक है, x मेर 3 के गुणा होवथे, 3 ला हटाए बर का करबो, एमा 3 के भाग देबो, तो 3x मा ये 3 के भाग दे दो। ठीक है, और समीकरण के नियम में नया संख्या है 3 है ये हा। ठीक है, तो जब ये पक्ष में 3 के भाग देन तो ये पक्ष में भी हमन ला 3 के भाग दे बर पड़ही। ठीक है, आप मन एमेर बता सकत हव कि दोनों पक्षों में 3 का भाग देने पर, ठीक है, हाँ, अब ये 3 और ये 3 कट गए, ठीक है, काबर 3 एकम 3, 3 एकम 3, तो का बचिस हे मेरा? एक्स बचिस, ठीक है। 15 में जब 3 के भाग देहू तो का मिलही आप मन ला? 5, ठीक है। तो एक्स के मान हमन ला का मिल गए मेरा? 5 मिल गए, ठीक है। तो संगवारी हो, एक बार अउ समझा देत हूँ, समीकरण ला हल करे बर बोलिस हे, लिखेन दिया गया समीकरण निम्नलिखित है, ओला लिखेन। अब हमन ला एक्स के मान ज्ञात करना है, तो का करेन, एमेर धन 2 रहिस हे, ये धन 2 ला हटाना चाहत रहेन, तो का करेन, धन के उल्टा का होथे? ऋण, तो का करेन, ऋण 2 ले आएन, ठीक है। और जब ऋण 2 ए पार आइस, तो ऋण 2 ए पार भी लाएन, एकर सेती लिखेन कि दोनों पक्षों में 2 घटाने पर, ठीक है। अब ये धन 2 ऋण 2 घट गए, 3 एक्स बस बचिस, 17 में 2 घटिस, 15 मिलिस। अब ये एक्स के मान ज्ञात करना है, तो ये 3 ला हटाए बर पड़ही, तो 3 के का होत हे एक्स मेरा? गुणा, है ना, तो गुणा होवत हे, तो गुणा के उल्टा का करे पड़ही? भाग। तो एकर सेती 3 ला हटाए बर 3 के भाग कर देन, ये पक्ष में भी 3 के भाग, ये पक्ष में भी 3 के भाग, तो लिखेन दोनों पक्षों में 3 का भाग देने पर, ठीक है। अब 3 और 3 कट गए, 3 एकम 3 हो गए, 3 एकम 3, तो का बचिस? एक्स। और 15 में जब 3 के भाग देबो तो का मिलही? 5, ठीक। तो एक्स के मान हमन ला प्राप्त हो गए, ठीक। तो संगवारी हो, ये एक तरीका रहिस हे। अब थोड़ा से आगे हल करथन। अब आप मन ला सीधा मैं हा दूसरा तरीका ला बतात हूँ। तो संगवारी हो, दूसरा तरीका म फिर आप मन ला अतका कन लिखे बर पड़ही, ठीक है। अब ये मेर ले दूसरा तरीका चालू होथे। तो देखो, ये का हवय? 2 ह धन म हवय, ठीक है। हमन ला का करना है? एक्स के मान ज्ञात करना है, तो 2 ला पहली हटाथन, ठीक है। तो 2 ह एती का हवय? धन म, एला ए पार भेज दो, ठीक है। ए पार पहली का हवय? 17। अब ये धन ह ए पार आइस तो का हो गए? ऋण बन गए, ठीक है। इही ला बोलथन पक्षांतर करने पर। का करेन हमन ह? 2 के पक्ष ला बदल देन। पहली ये ह ए पार रहिस हे, अब ओला ओ पार ले गेन, तो ओकर चिन्ह बदल गए, मेर धन रहिस हे, मेर आके ऋण बन गए, ठीक है। अब ये होइस 3 एक्स। अब एक आए धन और ऋण, धन और ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे, तो 17 बड़े तो धन के चिन्ह लगे हे तो धन आही, ठीक। अब 17 में 2 घटी तो कतका मिलिस? 15, ठीक है। धन चिन्ह ला दर्शाए के जरूरत नहीं रहे। अब ये एक्स के मान ज्ञात करना है तो 3 ला हटाए ला पड़ही, तो का करथन, 3 अउ एक्स के का होवत हे? गुणा होवत हे, ठीक है। अब 3 ह जब ये पार आही त का हो जी? ओह भाग, ठीक है। 3 के एती गुणा होत रहिस हे, ए पार ले आन त का होगे? गुणा के उल्टा भाग। तो ए मेर आप मन लिख ला पक्षांतर करने पर, काकर पक्षांतर करेन? 3 के। ए पार रहिस हे, ए पार ले गेन, गुणा होत रहिस हे एती, एती आके होगे भाग, ठीक। अब ये होगे एक्स, 15 म 3 के भाग देबो तो 3 पंचे 15 होथे, तो एमे आही 5। तो संगवारी हो, ये ह का हरे, आप मन के प्रश्न के हल निकल गए, ठीक है, ये समीकरण के हल। तो दोनों विधि म एक्स के मान 5 आवत है, ठीक है। अब संगवारी हो, का कर सकत हो आप मन ह, उत्तर के जांच भी कर सकत हो, ठीक है। उत्तर के जांच हमन कैसे करबो? ये समीकरण जो दे हवय ओला लिखव, ठीक है। अब एक्स के मान कतका मिलिस? 5, तो ये मेर लिखव, ये दोनों के बीच में कुछ नहीं है, मतलब का होवत है? गुणा। तो 3 गुणित 5 धन 2 बराबर का है एती? 17। 5 तिया 15 धन 2 बराबर एती कतका है? 17। 15 और 2 17, एती का है? 17, ठीक। तो संगवारी हो, आप मन देखे हो कि लेफ्ट हैंड साइड ह इक्वल हो गए राइट हैंड साइड के, ठीक है। या फिर बोलन तो जो बायां पक्ष हवय वो ह बराबर हो गए दायां पक्ष के, ठीक है। तो संगवारी हो, दोनों पक्ष जब बराबर हो गए, ठीक है, तो हमर जो उत्तर आहे एक्स के मान 5, जो समीकरण के हल हरे, ठीक है, ये ह का हवय? बिल्कुल सही हवय। काबर हमन उत्तर के जांच भी करेन, समीकरण म एक्स के मान रखेन, ठीक है, एक्स के मान रखे हन 5, ठीक है, ओकर बाद हल करेन तो दोनों पक्ष ह का होगे, बराबर होगे। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से ये जो प्रश्न रहिस हे, ये जो उदाहरण रहिस हे, ओला हमन हल कर पाएन। संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करे हव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं ये चैनल म आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, त ओकर नोटिफिकेशन सबसे पहिली आप मन ला मिलही, अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहिली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह अतका ज़्यादा खराब हवय कि ओमन ह ना ही प्राइवेट स्कूल म पढ़ सकय अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक विनम्र निवेदन है आपसे कि एक प्रयास जरूर करहू कि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।